रोड पर चलता है कि कहाँ चलता है? अच्छा घर में कहाँ से इतना पी के चलो तेरे दारू का दू बंद बाबे या तो हनी के कहाँ से मिल जाता है बंद बा इतना? तो बंद नहीं खे बिहार में बा। दारू बंद नहीं खे। बंद बा लेकिन हम मंगा देवे नी कहाँ से मंगा दे लिस्ते पूरा कहाँ से एरिया मंगा में दे और नाम चलता पूरा जिला में वैसन हाल हो गइल बा। बताओ यही घड़ी से इतना दारू पिए बे तो का होई है? कुछ ना हुई कुछू ना होई। हमनी के जाए के पड़ी तोरा बुझात नहीं खे पता लाग जाई तो हमनी के जाए के पड़ी। कौन तोरा के लेके जाता पहले ही हमरा के बताओ कौन फोन तोरा के करी फिर कहते जे फोन कर मंगाई बोली कौन लेके आई इसकी हम फोन करी बोली ना फिर कहते फोन करके पूछ कौन लेके आता है इसकी दारू। फोन करते हैं फोन करके देख इसकी दारू आ जाई। भाई तो दिमाग खराब करके छोड़ दे ई बताओ ई नेता के लड़का हो के लोग का कही हमरा के समझ से बाहर हो गइल बा हैं? तो भाई तो अति क देले बड़े थे तो अति क देले बड़े एकदम। हम जब बोले बारी तलो तो काम हेलो? चल जाता तो आने के काम चले। नेताजी के द्वार पर जल्दी 5 मिनट में लेके आओ 5 मिनट में हाँ जल्दी लेके आओ जल्दी आ जाए तो आओ ये बारे लेके तू रुकी 5 मिनट रुकी आवता अरे हाफ ना मिलल ह हाफ नहीं के मिला कि दूसरा बोतल में तुर के दूसरा बोतल में दिया था वे। ठीक बा जाता है काम हो गई ठीक बात है। हो गई। ली ना पी ली ना पिए अब बताओ ये बिहार सुधरी दारू बंद बा इस साला लड़कन के और बिगाड़ दलस दारू बंद करके कहीं मंगा के पी ले तरह सब कतई कोई से का करिए जो साला डूब मर जो तोरा ली ना पी ली हट तो तब पी ली की जता कि नहीं ऐसे थोड़ा सा चल लेके जो जल्दी यहाँ से हटाओ जल्दी जो साला डूब मर तने के से दसाई है बाबे पीपी के साला बिहार का तो दारू बंद होई कोई बुझा गइल अब कहियो बंद ना होई अब ना होई बंद ना नहीं पिए ले जाए कि ना ले जाए कि ना जल्दी हट यहाँ से जल्दी भागा तक ना ले जाओ भागे काम कर कर तो मन हार जाता वे चलो आ खोयता वे दारू ने तो पिया पिया का तो बिगाड़ देले बा। इतना पिया लोग इलेक्शन में कि साफा देह टूट गइल बावे का करबो मंगाओ तर मइबो तू नेतवा गइल बा इलेक्शन में दिल्ली 5 तारीख के वहां एथी बावे इलेक्शन हां आ ओकर लइका ह महा पियो कर चल लो नंबर बा पर हां करो रुको करत तने हेलो हाँ नेताजी छोटका नेताजी हाँ हेलो हाँ छोटका नेता बोलता नहीं कह तनिया कि कहाँ बनी देखी ना तनी ये का मन कह दिले बावे पूरा वकील हेरा गइल बावे। अच्छा रुको ने बाबू से झगड़ा भई रहे नु तो हाथ कहीं फेंकले बानी होके के चाही ठीक बा लेके आओ तनी तो एगो हाथ से का होई जी दूगो पोलिथीनिया में से ले ले हैं कब पोलीथीन अब बाग तोरा के घर में एने ओने फेंकर आएला ठीक बा लेके आओ तनी हम कहाँ बाड़ा लो ठीक बा त आई होई जी ता पिए निसन बैठ के हमनी के फूल ना मंगा ले गो नई के फूल हाफ एगो बाबा दूगो पोलिथीन आ जतवे फूल थी ना होता वे हां मंगाओ ठीक बा आई होई जी ठीक बा चलो अब तक काम हो जाई बस थोड़ा ही कह के बनाबो पी करवा देहनी सन उसे कुछ ना भइल अब एकरो के पी चल जाओ ए नेताजी दू गनु लिए रहनी रुआ आंखों के का हो सामने ही बा अच्छा तनी एक बारी दिन औती नु भइल बावे अंजोरिया में ना लौकेला यही महाराज रउआ नियर त आदमी है ना हवई काला हो गिरा दे लो आरो छला गइल ख ध्यान से निकालो ला ला आरा एकरा के एकरो के लागत है तू खत्म कर देबा हो गिराते गिराते
जान सुने तो अकेले का हाँ बोल। तो अगले का ना टाकी का लइका इज्जत से नाम ले, इज्जत से बोल, इज्जत इज्जत से। से हाँ इज्जत का काल हमरा आज तक बुझेबे ना करे तोरो इज्जत बा ना नहीं खे। और हमनी के तो दोस्ती दोस्ती होला। हाँ हाँ बोल, का बोल। तो हम लगा दे पानी में आग जवानी उसे कहते हैं, और लुटा दे अपना बाप के दौलत फुटानी उसे उसे कहते हैं। वाह रे शायरी बोले ले हमनी के बा, तो बोले ले बा एकदम। तोर तो बाप तो हमनी के इलेक्शन में घुमावत घुमावत साफ निकामा कोरिया बना देलक के बरा तो तेहिन रहले से के कामे आइल बरी। हाँ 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 तो एकदम हमनी के कहां जे मिली। एकदम